एक जमींदार भाई अपने खेत में हल जोड़ रहा था, अर वो बिजोंडी तै बीज काढ़े था अर बाजरा बोवण लाग रहा था। तो इतनी में एक गादर आया अर बोल्या, "चौधरी साहब, के कर रहे हो?" "ले भाई, बाजरा बोऊं सूं।" "अक इसमें खरबूजे के बीज भी गेरोगे?" "अक हाँ भाई, खरबूजे के बीज भी गेरेंगे।" तो बोल्या, "अक जी बाड़ भी करोगे?" "अक हाँ, बाड़ भी करेंगे, पर घास फूस की करेंगे भाई, किसे नै खाणे हो तो ऊपर के कूद के आ के अर खा ले।" तो भाई गादड़ बहुत खुश होया। फिर बोल्या, "जी, रुखाळी भी बैठाओगे?" "अक हाँ, मेरी माँ नै कम दिखे सै, उसनै बैठा देंगे।" गादड़ और राजी हो गया। अक उन बुढ़िया नै के दिखेगा? बोल्या, "और भी होगा कोई साथ में?" "अक हाँ भाई, म्हारा एक जबरू कुत्ता सै, उसनै भी साथ में बैठावेंगे।" तो गादड़ बोल्या, "खेती करे सै अक रोवे सै?" एक राजा था भाई, उसने अपने दरबार में कई ज्योतिषी रख रखे थे। पहले राजाओं के काम थे, वे ज्योतिषियां पर निर्भर रहा करते। कुछ भी काम करते या नई प्लान बनाते तो ज्योतिषियां तै पहले पूछ के अर फिर बनाया करते। तो सर्दियां का टाइम था अर रात नै भाई उस राजा के महल के पीछे आके नै अर गादड़ रोण लाग जाते। तो उसने वे ज्योतिषी बुलाए, बोल्या, "भाई, इसका के कारण सै, ये गादड़ क्यों बोले हैं रात नै?" तो वे ज्योतिषी बोले, उनने अपनी आपस में मंत्रणा करके, "अक जी, ये भूखे सैं, ये लाडू मांगे हैं।" अक अच्छा भाई। तो उसने, राजा ने अपना हलवाई बुलवा के बोल्या, "भाई, बढ़िया बढ़िया काजू किशमिश डाल के अर बढ़िया लड्डू बनवाओ, अर बनवा के ना 10-20 किलो अर उन ताईं दे दिए, ज्योतिषियां ताईं।" बोल्या, "भाई जाओ, इनने सारे गादड़ां ताईं बांट के आओ।" अक अच्छा जी, ठीक सै। उनने किसे लाडू बांटने थे, अपना आपस में बांट कर ले गए अपने घरां। तो आगले दिन फिर बोले गादड़ ताण के न पाछे महल के। तो उनने आगले दिन फिर राजा ने बुलाए ज्योतिषी, बोल्या, "भाई, ये तो लाडू भी खा लिए इनने, फिर भी बोले हैं। अक जी, इब आज भी ले इनका के मतलब सै?" "अक जी, इब ये न्यू कहें, राजा साहब, आप तो सो जाओ हो मखमली रजाई में, अर हम मरे हैं जड़ाए, सर्दी बहुत कड़ाके की पड़ रही है।" तो बोल्या, "भाई, 100-200 रजाई बनवाओ अर सारे गादड़ां नै बांट के आओ।" तो उनने 100-200 रजाई बनवा दी। इब गादड़ां की कड़े कुण गिनती करे था, अर उन ज्योतिषियां नै के देणे थे, अपने बांट के आपस में अर अपने घरां ले गए। तीसरे दिन फिर रात नै गादड़ तै फिर बोलण लाग गए। राजा नै फिर बुलाए ज्योतिषी, बोल्या, "भाई, आज फिर बोले, इब इनका के मतलब सै?" तब वे ज्योतिषी बोले, "अक राजा साहब, आपने इन ताईं लाडू खुआए, रजाई दी, तो ये आज आपका धन्यवाद करण आ रहे सैं।" अच्छा, चौथे दिन फेर वे तै गादड़ां नै रात नै आण के बोलणा, तो उसने फेर बुलाए ज्योतिषी, बोल्या, "भाई, ये तो आज फेर बोल रहे हैं, लाडू भी खुआ लिए, रजाई भी दे ली, आज के करण आए सैं ये, क्यों बोल रहे हैं?" तो ज्योतिषी बोले, "अक राजा साहब, इनकी होगी आदत खराब, इनने बोलण दो न्यू।"